जय आदिवासी, जय भरमदेव, जय धोडिया समाज। अखिल भारतीय आदिवासी धोडिया समाज ने ये चॅनल पार पासा एकदा तुमना तमाम धोडिया समाजना सहर्ष स्वागत आहे। आपणे धोडिया समाजनी जनजागृती करता करता मैं वो निर्णय लिदो का मैं जे काही गाणे लखेल ते आपणे धोडिया समाज होदी पोचवा जोईजे। ते गाणे जे लखेल ते, ते म्हाणे वहीमा, नोटबुकमा म्हाणे पसी नष्ट नाही विजाई, अणे हारू मैं गाणे बनवून प्रयत्न करत आहे। ने आज म्हाणा पहिलाच गाणे शूटिंग विया करत आहे। ते म्हाणा जे घरना पोहा आहे, ने गावमानच पोही आहे, ओ लोकांच मैं कलाकार लिदेला आहे, कलाकार निवड हमाल विनेले आहे, ने तो लोकांच पहिलो मैं चान्स ओपेला आहे। ते ई गाणा भविष्यमा जर बनीने तुमणे पाहे आवी, तर बद्दा ही गाणा मोठे संख्येती तुम्ही हेरून आहे, लाईक करून आहे, पसंत करून आहे। ने जही आपणा धोडिया समाजनी जनजागृती चॅनल तुम्ही आज होदी मा हाजो प्रोत्साहन देदो, तहान मैं जे गाणे बनवेत आहे, ते गाणे पण तुम्ही बदा ही हेरजा, पसंत करजा, ने आपणे समाज बांधव होदी तुमणे माध्यमती बदा पोचत रही, अही तुमणेती अपेक्षा करत आहे। ते आज ही म्हाणी टीम पूरी आहे, शूटिंग चाल्या करत आहे। यो व्हिडिओ तुम्हा कहोक लागदो, ती लास्टमा तुम्ही मा जरूर आगजाहीच। पण ई चॅनल जेणे जेणे सबस्क्राईब नाही करेलावी, तेणे ई चॅनल लगेच सबस्क्राईब कर लाखा। ने आपणा आऊ होना जी गाणा यो व्हिडिओ आहे, आपणा गाणा जी चॅनल आहे, ती पण तुम्ही जरूर सबस्क्राईब करजा। आपणे व्हिडिओ या, आपणे गाणा या चॅनलना नाव थोडेक दिवस पसी मैं जाहीर करू होना आहे। तरी आपणा आज होदी ई चॅनल एरला आहे, तहाज आपणे गाणा या चॅनल पण तुम्ही एरजा। ई तुमणेती अपेक्षा करत आहे। धन्यवाद। जोहार। जय भरमदेव। जय आदिवासी। जय धोडिया समाज। हीरो बनून आके सोलो छोड़ने। मैं ऑलमोस्ट एक पार्ट लेना है, इसका मत लेना है ऑलमोस्ट। क्रॉस घ्यायचा थोडा। हा, थोडा क्रॉस घेऊ ना। हे जरी ह्याच्या फ्रेमच्या बाहेर असले ना, तरी ते माझ्या फ्रेम मध्ये येणार। हा फक्त क्लोजअप ठेवणार। मी क्लोजअप ठेवणार। आणि वाईड घेणार। चॉकलेट, फोकस कमी आ रे ते। अजून एका ध्यान तो हा इथे जरा। ओ, एक जण पसाडी जाय रो आणि पसाडी। लास्ट नाही तो। सेम, सेम, पासा करा। चला, चला, one more. Perfect दिला आता सगळ्यांना। वॉक। चला काकी, चला। शूटिंग करत आहे। तुम्ही पसाड बोले, थोडं पसाडती चालत हा। दादा, तुम्ही एक जण यावी। अजून फावडले नाही आणलं। तू खाली ऍक्शन करत रे काहीतरी। दिलदार धोडियारा, आमो धोडियारा, आमो धोडियारा, मन मौजी दिलदार धोडियारा। खेती करवा वाला धोडियारा, आमो मेहनत करवा वाला धोडियारा। खेतर मा पाणी जागे, गाम सिंचवा वाला धोडियारा। क्लिअर? पास एकदा। हे पास जाओ। मेहनत करवा। अरे, लगन मा जावना काय? खाओ और पियो और मस्त खाओ। और वीडियो वाले अंकल किधर जा रहे हो? नी देखाडेलो। नी देखाडेलो। रेडी आवा। त्याचा back side clear येतं। ओके, एक बार पाछा, एक बार। डायरेक्ट खाली। अंदर आओ। हाँ, अंदर या बाकी। चाबी लगा। रक्षण कर जारा, संस्कृति या जतन कर जारा, बरमदेव माऊली कंसेरी, बरमदेव। काय नाही, एकदम रिलॅक्स एकदम। अशी कर, पसीना नाही होत या। लागाडता नाही फक्त। तुम्ही पण खाणीने लगाडा, तुम्ही पण बहीने लगाडा। हा, बस लगाडा। हा। एक मिनिट, हा, एक मिनिट, एक मिनिट, एक minute, stop, stop, stop. Okay, पाछा काढ। एरम ना नाही, तुम्ही तुमणा काम चालू ठेवा, कॅमेरा बस नाही, डायरेक्ट लगाडी लागते। हा, तुमणे मर्जीती की लगाडा, खाणा हा करा। Candid, candid पाठव। तो ज्या ज्या जो हा लागे ना का थोडा क्रॉस येता गाणा। ता, ता, ता थोडा आहे। पाछे आवी। म्युझिक, म्युझिक खलास येऊ लागाव, नाही, नाही। हा, हा। 3, 2, 1, start. तुम्ही तांजरा जा। जागे, जागे। खाली मी ना, तुम्ही बेही जाणार ना। एक बेग खाली फिरून आहे। हा, ने जरा देखाडा, हा। चेहरा पर स्माइल जरा। सतीश। चाळा, चाळा। मग का वगाडे? तुम्ही पण हा, अवे चेहरा देखाय, हा। कारण की ती ड्रोन माता, तुम्ही कहा का करता ती देखाई नाही, पण मी मेन तुमने बरं आहे, हा, तुमचा चेहरा। मास्टर, तुम्ही इथे की जावा, जरा धीरे धीरे लेवा, हा। फास्ट ले जावा। ये पापा का पाठ ले देवा। Ready? Ready? 1, 2, 3, action. चला। अहे रीतीने हवारे लगभग 8 वागेती शूटिंग चालू वेनी लेती, नेमी वेळना या 6 वागी ग्वाय। आखो दी ई पूरी टीमे जी मेहनत कदी, ते मेहनतती आजनो यो व्हिडिओ पूरो वेत आहे। ने थोडेक दी पसी आपणा गाणा या नवीन चॅनल आवीने ई गाणा आवून आहे। ते ये गाणामा मा जोलोकी जोलोकी मदत कदी। तुमा एक खास वात आखे का ये घरनाज ने गावामानाज बधा पोहा पोही आहे। ओ लोकी 1 रुपयो पण अमा लेदेलो नाय मिळे, ने स्वखुशीती समाजना गाणा आहे, ताण्यावर तो लोकी मदत करू लागावनेला आहे। ने आखो दी हवारती तो लोकी शूटिंगमा, तिडका तपाटामा तो लोकी मा ये शूटिंगमा मदत कर्या करत आहे, काम कर्या करत आहे। ओ लोकना बधाय मे आभार मानत आहे। तहज खास करी तुरी आवनेला आहे, गावमानज आहे, भरत धोडी ने सतीश धोडी। ये पण कामधंदावाला माणू आहे। ये सतीश आहे तो रेल्वेमा आहे, ने भरत भाई तो मोठी वाडी संभाळेत आहे। तहज डहाणूती आवनेला खास करने व्हिडिओग्राफर सुरेश धोडी, आणा पण बो आभार आहे। ने ये पूरो आजनो दिहनो जी व्हिडिओ शूटिंगना डायरेक्टिंग काम कदेला तो आहे विशाल वणगाववालो, यो कंपोजर आहे, तहज व्हिडिओ डायरेक्टर आहे। ओ लोकने आज मेहनतती यो पूरो व्हिडिओ तयार विनो आहे, ने थोडेक दी पसी आपणे चॅनल पर आवून आहे। तरी आज होदी मा जो लोकी समाजमा सपोर्ट कदेला आहे, आपणे चॅनल एरेला आहे, सबस्क्राईब कदेला आहे, तो लोकी माणा ई गाणा चॅनल पण अहान एरजा उलीज बधाती अपेक्षा करे। ने अहाज आपणा समाजना नवनवीन व्हिडिओ एरेत रवा, आपणा चॅनल सबस्क्राईब करेत रवा। चला ते मिळू आवते भागामा, ताण होदी बधा हा जोहार, जय आदिवासी, जय भरमदेव, जय धोडिया समाज।